या रसूल अल्लाह तनम फरसूदा क्या पता नहीं जीना या रसूल अल्लाह तनम फरसूदा क्या पता नहीं जीना या रसूल अल्लाह तनम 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 फरसूदा जंबाता नहीं जीना या रसूल अल्लाह से ही जीना या रसूल अल्लाह से ही जीना या रसूल अल्लाह से ही जीना सही जीना सही जीना सही जीना सही जीना सही या रसूल अल्लाह जीना जीना सही जीना या रसूल अल्लाह सही जीना या रसूल अल्लाह तनम फरसूदा जंबाता नहीं जीना या रसूल अल्लाह दिलम परवरदा आवारा से किसिया या रसूल अल्लाह दिलम परवरदा आवारा दिलम परवरदा परवरदा दिलम परवरदा आवारा परदा आवारा दिलम परदा आवारा दिलम परदा आवारा तेरी सिया या रसूल अल्लाह जसुए मन गुजर आवी मने मिसकी जना दादी मन
زد آری منه مسکی زلاداری فدای نقش نالنت فدای نقش نالنت کنم جاؤ یا رسول اللہ فدای نقش نالنت کنم جاؤ یا رسول اللہ فدا فدا من فدای آہد نقش نالنت فدای آہد نقش نالنت فدای نقش نالنت فدای نقش نالنت فدای من فدای نقش نالنت فدای من فدای نقش نالنت فدای فدای نقش نالنت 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 فدای فدا فدا فدای نقش نالنت فدای نقش نالنت فدای من فدا فدا نقش نالنت فدای فدا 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 نقش نالنت فدای آه و نقش نالنت فدای نقش نالنت فدای حبیبم وہی نازم کے ہستم امت تو گنہگارم سیاہ شد روزن سیاہ Pashema, Pashema, Ya Rasulullah.
पशेमानम पशेमानम पशेमान या रसूल अल्लाह पशेमानम पशेमानम पशेमान या रसूल अल्लाह पशेमानम पशेमानम पशेमान या रसूल अल्लाह जो बाजू शफाअत ना खुशाली बरगुनाहगारा शफाअत ना खुशाली बरगुनाहगार ना खुशाली बरगुनाहगारा खुशाली बरगुनाहगारा जो बाजू शफाअत ना खुशाली बरगुनाहगारा मकुन महरूम जामीरा तरा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा तरा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा तरा या मकुन महरूम जामीरा महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल महरूम जामीरा महरूम जामीरा महरूम जामीरा महरूम जामीरा महरूम जामीरा तरा या रसूल अल्लाह महरूम जामीरा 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 तरा या रसूल अल्लाह मकुन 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 महरूम जामीरा महरूम जामीरा महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह महरूम जामीरा तरा या रसूल अल्लाह मकुन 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 महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामी जामीरा मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह शफाअत ना खुशाली बरगुनाहगारा मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह जवाब में शफाअत ना खुशाली बरगुनाहगारा मकुन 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 महरूम जामीरा मकुन महरूम जामीरा दादा या रसूल अल्लाह मकुन
मारूफ जावीरा दना या शफात दा कुशारी पर गुनहगारा मकुन मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह मकुन मारूफ जावीरा दना या रसूल मकुन मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह यम के मन हस्तम सखंदा या रसूल अल्लाह नमी को यम के मन हस्तम सखंदा या रसूल अल्लाह नमी को यम के मन हस्तम सखंदा या नमी को यम के मन हस्तम पर गुनहगारा मकुन मारूफ जावीरा दना मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह मकुन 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 मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह मारूफ जावीरा दना या रसूल अल्लाह हर सुदा जापारा सही गिरा या रसूल अल्लाह। This program is the sole property of Pakistan Broadcasting Corporation, Islamabad. Piracy in this regard is illegal.